बा डिम्पल, यो प्लाट तो मेरा था, तन्ने गेर क्यों खेंचा भाई? खेंच दिया, बता के करेगा? भाई, प्लाट भी मेरा है अर थप्पड़ भी मेरा मारा है, तू बहुत गलत काम करण लाग रहा है। मन्ने डिम्पल लंगड़ा कह दे हैं, इब इस पर कब्जा मेरा है, चाहे रजिस्ट्री किस्से की भी हो। Our new कर ले, अर तै लिकड़ लेगा ना, तो तेरी खातर बढ़िया रहेगा। भाई, गुंडा का जमाना है, मैं फिर पुलिस केस करूंगा। पुलिस केस करेगा? क्या पुलिस केस करेगा तू? भाई, पुलिस भी कुछ होंदी होगी। किम्मे कोनी म्हारे आगे, हम हाँ जो हाँ। तै भगवान है। ओए, के करण लाग रहा यो? तन्ने इतनी दूर तै देखण लाग रहा हूँ, बुजुर्ग आदमी पै हाथ ठावै। फिर ठा दिया तो के बात, तन्ने भी खाणे थप्पड़। गली का कुत्ता है तू, अर कुत्ता बन के रह ले, शेर बनण की कोशिश ना करे। भाई, ऊपर तो और की मामला है, मन्ने मेरी जमीन कोनी चाहिए भाई। छोड़ दे। पवन, तन्ने महंगा पड़ेगा यो। बस बता पवन। देख लिए। मेरे भाई पै हाथ ठाया। तन्ने किस पै हाथ ठाया, यो तै देख। छोड़ दे, मर जाएगा। के बात है, मेरी इज्जत का जमा ए ख्याल कोनी के थमने? अरे तन्ने बोलूं हूँ। तू मेरे भाई ने पीटे था, कुकर देख ल्यूं? सुन्ना खड़्या रहूं? तेरे भाई कै गोली मार रखी के? ये उलाहने लेने बंद कोनी करो थम? जे कोई गलत करेगा ना, वो पिटेगा कि कोई हो। तेरे भाई की लड़ाई ए नी थी, उड़े यो डोके लेण गया था। तो बाबू, 60 साल का आदमी के ऊपर हाथ ठाण लाग रहा था, मैं खड़्या खड़्या देखूं के? इसा के जमा ए खून का पाणी हो लिया। ओ डट जा देश की चादर, दुकान ती तो मोटरसाइकिल बिना कोन जाया जा, यो लड़ेगा पानीपत का युद्ध। पानीपत आले युद्ध का तो बेरा कोनी बाबू, पर जब लग म्हारे हाड गोड्डे चाले हैं ना, इस गाम में हम दोनों भाई अन्याय कोनी होण द्यां। अर गाम में के, चाहे कित्ते होंदा हो अन्याय, हम तो डट के सामना करांगे। घणे न्यायाधीश ना बणो, ये बड्डे हैं, किमे सोच समझ के कहते होंगे। इन्हें बेरा है गाम का कौन किसा है। बड्डे तो बड़ पीपल भी सै, फिर ज्ञान नहीं हो तो के इलाज है? तो बाबू में ज्ञान कोनी, क्यों बकवास करण लाग रहा घणी? अरे बाबू ने ज्ञान घणा ए है, मैं के नाटू हूँ। फिर स्याणी, गलत होंदा कोन देख्या जा। डिम्पल कै तो मार दिए, जो और ठाडा मिल गया ना, थमने धरती भीड़ी हो जाएगी। अर जै थारा किमे हो गया, तो हम क्यां में बड़ांगे? शेर कै खाणी है ना, सवा शेर खाणी है, जरूर मिल्या करे बेटा। धरती पे पां टेक ल्यो। तेरे बाप की इज्जत सै इस गाम में, ना उछालो इसने, रह लेण दे इसने इज्जत तै। अर घणा आंगा पाटदा हो, बॉर्डर पर छुड़वा दूं। हम तो आड़े देश की सेवा कर लेंगे। अन्याय के खिलाफ लड़ना भी देश की सेवा हो है। जरूरी कोनी फौज पर जो गोली चलावें वे देश की सेवा करे हैं। बेटा, एक ना एक दिन थारी भी सेवा हो जाएगी फिर, न्यू रह गए तो। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। के कहती तू बारणे? हैं? बोलिए। मन्ने तो जायज बात कही थी शाना। तन्ने बेरा है ना, मन्ने ऊंची आवाज पसंद कोनी। मेरा बाहर क्यां तै कोन बोल्या मैं, मेरा बाप काम आ रह्या, मैं उनकी शर्म करूँ हूँ। तन्ने खूब दाऊं बेरा है कि मैं गलत कोन था। आप गलत तो ना थे शाना, पर मैं आपकी चिंता करूँ हूँ, कदे आपको कुछ हो जा। रोज का झगड़ा किसी दिन आपकी जान ले लेगा, अर फिर आपके बिना मेरा के होगा? ज्यां तै ही बोल रही मैं। गुंजन, जै साली मौत भी मेरे आगे आई ना, तो वा भी थर थर कांपेगी। बस एक बात का ध्यान रख्या कर, तू मेरे स्यामी ना बोल्या कर। इस बात ने दिमाग में गाड़ ले। मैं और लुगाई ढाला कोनी कि लुगाई दब्या करूं। सुन, मन्ने तू भूंडी कोन लागदी। मेरी बात सुन, देख, लुगाई का पल्लो है ना, ए, नू अच्छा लाग्या कर, सिर पर पल्लू राख्या कर। बाजार में चालना तन्ने, चल शॉपिंग करा के ल्याऊं। ना श्याणा, एक बर नै थारा छो है अर एक बर नै थारा प्यार। मेरे तो कुछ समझ में कोनी आता। अरे, तू थोड़ा दिमाग पर जोर दे। मैं सही गेली सही हूँ और गलत गेली गलत। मेरे किमे पांच चार राणी तो सैं कोनी। अक मैं एक बार उसते प्यार करूंगा, एक बार उसते प्यार करूंगा। आगे पीछे मन्नै तू ही दिखै है, समझी? अरे चल, शॉपिंग करा के ल्याऊंगा यार। देख, इस चेहरे पे मुस्कुराहट अच्छी लागे, प्लीज, चल। ये क्या? स्टार्ट ना होती। तेल तो पूरा है। क्या होगा छोटे? कुछ ना जी, बेरा ना चालदी चालदी बंद होगी, स्टार्ट ना होती। तेल ताल सै? तेल तो पूरी टंकी भरी है। ले मेरे तै देखा। या तो सेल्फ ना पकड़ती, मिस्त्री के दिखाणी पड़ेगी। फिर आड़ै मिस्त्री कोई सै तो कोनी? आड़ै तो कोनी, पर अड़े तै 2-1 किलोमीटर चालैगा ना, जब मिस्त्री की दुकान है। तू एक काम कर, मेरी मोटरसाइकिल ले जा अर बैठा ले उसनै। आपकी मोटरसाइकिल ले जाऊं? आप मन्नै जाणदे तो कोनी। अरे जाण पिछाण की के जरूरत थी, इंसानियत भी तो किमे चीज हो है। जा ले जा, मैं इतने तेरी स्कूटी धोरै खड़्या हूँ, ठीक है, ध्यान रखूंगा। ठीक सै, धन्यवाद भाई साहब। कोई बात नहीं। वैसे आपकी अर मेरी सोच मिलै है, मैं भी लोगां की मदद करके ही राजी हूँ। टेंशन ना लियो जी, यो आया 2 मिनट में। कोई ना, आराम तै आ जाइए। गुंजन। हाँ माँ। आए मैं न्यू कहूँ थी, आज करवा चौथ सै, किमे साड़ी सूड़ी लिया जाके ना, चूड़ी लिया, ये नंगे हाथां हांडण लाग री तू। माँ, थारे बेटे नै शॉपिंग तो करवा दी, दुआ लिया सब किमे, चूड़ी भी अर साड़ी भी, पर पर के? मन्नै चिंता हो रही है थारे बेटे की। घणे फोन मिला के देख लिए, एक भी फोन कोनी ठा रहा। एक बार आप फोन मिला के देख ल्यो ना कित सै। बेटी, कोई बात कोन्या, चिंता ना करे तू। भूंडा मुंह कर री, जाके नहा धो ले, तैयार हो ले, कहाणी सुण कहाणी है, आ जाएगा शाम ताईं वो। माँ, मन्नै चिंता ज्यादा ही हो रही है। रात नै सपने में घणी लुगाई इकट्ठी हो रही थी, सारा घर भरया था, ब्याह होता दिखै था। अर माँ, तन्नै बेरा तो है, अगर सपने में ब्याह होता दिखै ना, तो घर में अर्थी उठ्या करै। ए बावळा बोजड़ा, तू एक माँ के स्यामी के बोलण लाग रही है? सपने सारे साची ना होया करैं, न्यू ए आंदे रहा करैं, ये तो भड़क ना लेवै, जाके तैयार हो ले। ए जा, के देखण लाग रही सै? अगर सपने में ब्याह होता दिखै ना, तो घर में अर्थी उठ्या करै। यो भी जाम हो गया। राम राम ताऊ। राम राम भाई नेटू। के करण लाग रहे हो? अरे के करूँ था भाई, यो बर्मा तीसरे दिन खराब हो गया है। बेरा कोनी तो वाल खराब हो रही है, अक इसमें काकर फंस रही है। ताऊ, ये तो गृहस्थी जीवन है। आज बर्मा खराब हो रहा है, काल नै घर में और किमे काम हो जाएगा। ये तो नुए चालदे रहेंगे। समस्या तो मेरी है ताऊ, जो थम सुलझा सको हो। बता बेटा, काम करण का होगा तो जरूर करांगे। मेरी भाण का ब्याह है अर पीसे की जरूरत सै। कद का है? परसूं का ए है। बेटा, मन्नै तो 10 दिन पहले प्लाट लिया है अर इब हाथ तंग हो रहा है। पीसे होंदे ना, तेरी जरूर साधदा। ठीक सै ताऊ, मैं तो आस लेके आया था। तो तेरी आस नै टूटण देंगे? तू राजबीर का दोस्त है तो मेरा भी दोस्त है। ले, भाण का ब्याह ना धूम धड़ाका तै कर, और जो और कमी रह जा तो मन्नै बता दिए। भाई रे, ये एहसान किस तरह तारूंगा मैं थारा? अरे एहसान क्या होता है यार, तेरी भाण है तो म्हारी भाण ए है। ठीक सै ना? ठीक सै। और सुन, कै तारीख का है ब्याह? ब्याह 17 तारीख का है भाई। कोई दिक्कत कोनी, मैं उड़ै खड़्या पाऊंगा। ठीक से भाई। हाँ, ठीक सै। चाय पियोगा के? ना बस भाई, काम है। वाह बेटा, आज मान गया तन्नै। ये काम हो करण के, जिसतै मेरी इज्जत बढ़ै। सारी बात तो ठीक सै, घर नै पीसे थे कोनी, तू ल्याया कित तै? वो पाड़ै आळा सुंदर कोनी के, उसकै मांगूं था, बस वो आगे, मखा ले भाई बात सै, या मेरी भाण सै, मन्नै आड़ै दे दिए। वो न्यू कहा करै बाबू, जरूरत हो ना, जित पीसे आप्पे आ जाया करैं। मन्नै एक महीना हो गया उसकै गेली पड़ रहा था, म्हारै पीसे दे दे, पीसे दे दे, दिए कोनी। अर आज बयान के ध्यान में सवेरे दे गया। चलो, इसकी भाण का ब्याह ढंग सिर हो जाएगा। अर तू इन्हें कदमां पै चाली जाइए, यो है सच्चाई का रास्ता। मेरी बात सुणो, या है गाम लेवल पर बात। इब मान ले नीटू की भाण थी, तो या गाम की बेटी है, और गाम की बेटी है, तो आपकी बेटी है, तो मेरी भाण होगी। सही है। तेरी माँ नै कह दिए, किमे पाँच चार सूट काढ देगी, किमे बर्तन दे आवैगी। हाँ, वो तो कन्यादान का है, ले करवावांगे। गरीब छोरी है। ठीक सै तो। अच्छा तो। अरे आण लाग रे हाँ, दोनों गाड़ी तैयार खड़ी हैं, बस बाळक नै आए हैं। थाम भी बैठ जाओ, गाड़ी तेरी खातर ही खड़ी है। किसनै बोलै है न्यू? दिखदा कोनी, फोन पर बात करण लाग रहा हूँ। सारा दिखै मन्नै, फोन पे के बतळावै अर मन्नै जावती नै देख के के कहवै है। फिर के बात होगी, तेरे ती कह दी तो तू भी बैठ जा, खामखा गर्मी में पैदल पैदल जाएगी। मेरे बारे में इतना सोचण की जरूरत ना है थमनै। राम नै मेरे दो पैर दे रखे हैं, मैं अपणे पैरां तै आपै चली जांगी। एक बात बताऊं, घमंड उसे आदमी का अच्छा लाग्या करै जो उसकै लायक हो। अपणी शकल कान देख ले अर फिर म्हारै कान देख। जो तेरे दिमाग में गंदगी है ना, उसनै काढ दे, ना तो थप्पड़ का अर मुंह का थोड़ा ही बिच्छा है, जै एक टेक दिया ना तो बत्तीस ही बाहर आवैगी। देख नीटू, मूसी शेर नै न्यू कहवै है, मैं तेरे की लड़ाई करूंगी। एक बात तो है भाई, कलयुग आ गया। मेरा नाम जाणै है ना, राजवीर है। सुथरी ढाळ जाणू हूँ, जद कहूँ हूँ, बाप दादा नै जो इज्जत बणा राखी है ना, उसनै बचा ल्यो, बिरान माटी ना करै। ए, बात सुण के जा, आज तै मेरी नजर तेरे पै टिक गई है, अपणा ध्यान राखिए कबूतरी। जिस दिन मेरे जाळ में फंस गई ना, उस दिन तेरी पांख सी फाड़ दूंगा। तू जा ना, ये धमकी किसे और नै दिए। तेरे बरगे नै जुत्ती की नोक पर राखूं। चिंता ना करै, तेरी जुत्ती की नोक के तोड़नी है हमनै। यो के करया राजवीर तन्नै? के हो गया, डर गया? डरण आळी बात कोनी यार, गलत सै यो, अर गाम की छोरी है या। फेर सै तो, मन्नै इसका तोता तोड़ लिया। भाई, मन्नै तो अच्छा लाग्या कोनी, अर मेरे धोरै खड़्या हो ना, जद ये काम ना करया कर। अरे ओ, ज्यादा ज्ञान ना देवै, गाड़ी कै स्लिप मार ले, वे आंदे होंगे बाळक। देख, दिखण लाग रहा गोदाम, गाड़ी गाड़ी भीतर जा सै, किसे नै कानो-कान खबर भी ना होती के गया माल। आउट का माल ल्यावैगा तू दारू का, स्टॉक करणा अर बेचणा, सब कुछ मेरा है, अर प्रॉफिट आधा आधा। प्रॉफिट आळी बात तो ठीक सै भाई साहब, लेकिन काम तो रिस्की है। रिस्क में तो इश्क सै पैसा का। अरे मौज हो जाएगी। थोड़े दिन में इसे चार गोदाम खरीदवा दूंगा तन्नै, करोड़पति बणा दूंगा। बस तो फिर मन्नै पीसा ही तो कमाणा है। गाड़ी तो चार लगा दूंगा तेरे गोदाम में आउट की, लेकिन एक चीज का ध्यान रखियो भाई साहब, मेरे भाई नै अर मेरे बाबू नै बेरा नहीं पाटणा चाहिए। कर दी ना छोटी बात। न्यू कह्या करै लागदार, जब ती किसे घेटी पां ना धरै ना, तो आगे ना बढ़्या जाया करै। भूल जा उननै, सिर्फ रुपया का ध्यान राख, अपणी जिंदगी देख, भविष्य संभाल। हैं? भविष्य तो मन्नै मेरा साफ साफ दिखण लाग रहा है, फिर भी आप थोड़ा ध्यान राखियो, मन्नै डर लागै है। डर की दवाई भी सै मेरे धोरै, चाल मेरे गैल, चटवाऊंगा काली नागणी। आजा। खड़्या पोचा नहीं मारा करे, बैठ्या मार ले। के करण लाग रही है यो? आ धनपत, किमे शर्म कर ले। जमा लिहाज बेच राखी। तू के करण लाग रहा है? क्यों, मन्ने के कर दिया? खेत में गया था, काम करके आया हूँ। ध्यान सै घर पे? ठीक सै घर में, के हो रहा घर का? यो ए घर कोनी होंदा, उसमें जो सदस्य रहे ना, उनका ध्यान रखना भी जरूरी हो है। तन्ने नू बेरा तेरा भाई कड़े चल रहा है? कड़े चल रहा है? मैं समझा कोनी, आप के कहना चाहो हो? तेरा बाबू का कहने का मतलब यो सै बेटा, आजकल वो छोरा घर में ना बड़दा, बाहर घणा रहण लाग्या, ध्यान कर ले उसका। थम पूछ लेंदे, उसमें के दिक्कत सै? मेरी के न्यारी चौधर लागेगी? सारी बूझ ली भाई हमने उसती, वो तो न्यू कहा मैं भी जणू छेड़ रहा हूँ के मैं। फिर ये तो अच्छी बात सै, कामयाब हो जाएगा, इसमें के दिक्कत सै? अरे मैं नू कहना चाहूँ, तन्ने पूछी भी है के करे के नहीं करे वो? पूछ लूंगा ले। कदे? आज आओगा जी, पूछूंगा। कदे वा नहीं बन जा, सांप लिकड़ जा और लकीर पिट्टी जावां। स्याणा, समझदार हो गया वो, बालक कोनी रह रहा। माँ बाबू तो बेफालतू में शिकंजा कसे हैं। ईब कमाण नहीं लिकड़ेगा तो फिर कद कमावेगा? बेटा, जो तू मेरे लिए है ना, बहुत अच्छी बात है, लेकिन एक बात मैं भी समझा दूं। पवन और राजवीर एक के पेड़ की दो टहनी है। म्हारा फर्ज बना इनकी चिंता करना। तो कोई बात कोन, दोनों टहनी नू खड़ी हैं, अपनी जगह पर स्थिर खड़ी है जम्मा, भड़क ना ल्यो। न्यूए खड़े रहियो बेटा, गंगा नहाए हो जावांगे हम तो बुढ़ापा में। कोई ना, थम जो तो काम करो थो कर ल्यो, आ तू मैं रोटी कर दे। आ रहा था, का आया हूँ, बिना मतलब टेंशन दे देंगे। चल। टेम तो यो ही है, आई क्यां तै कोनी? के बात मैडम, एकली एकली जावे है? मैंने तेरे तै पहले भी कही थी, मेरा रास्ता ना रोके कर, वो साइड। फिर मैं मान गया, यो रास्ता म्हारा है जिस पे तू चालण लाग रही है। रास्ता किसे का ना होया करे, या गाल सरकारी है। या ए बात तो मैं तन्ने समझाणा चाहूँ हूँ कि सरकार भी म्हारी है अर या गाल भी म्हारी है। मेरी बात तन्ने माननी पड़ेगी। ओ सरकारी कुत्ते, क्यों मानूं मैं तेरी? तेरा काम भौंकण का है, चल साइड हो। औकात तै बाहर ना जावे, मेरे कहे में रहोगी ना तो ही ठीक सै। अर कुत्ता के हो है, मैं बताऊंगा तन्ने आज। ओए भाई, तू के करण लाग रहा है यो? अपना काम तै काम रख। तू पागल हो रहा है, मन्ने मेरे घर में जाण दे। भाई, गलत सै यो। मेरे भाई, मेरा दिमाग खराब है, मेरे तै गेली ना उलझे। तो तेरा दिमाग खराब है? किसी की भाण बेटी की इज्जत नै तू नू खराब करेगा के? तेरी भाण है या? तेरी भाण है के? हाँ, सै मेरी भाण। तो बचा ले ना इसकी इज्जत, बचाई जांदी हो तो। भाई देख, तू करण लाग रहा सरासर गलत। हम मानना हाँ, थारी गाम में चौधर है, पीसा है, तो नू थोड़ी ना है अक थारा जो मन में है, थम वो ही करोगे। हम तो वो ही करांगे, अर तेरे पर जो करया जा ना, वो कर ले। तो यो काम तो मैं कोनी होण दूं। हाथ क्यों ठाण ला रहा तू बिना बात? राबड़ी नू का मन्ने दंदा तो खा ले। भाई, अरे तन्ने इसके मारण की बजाय मेरे पे हाथ ठाया। जब भला चाहो है ना, तो चले जा, चले जा। कोई बात ना जी, मैं मांगू इसकी तरफ तै गलती। इसने या हरकत पहले भी तीन चार बार कर ली। रास्ता रोकना, फालतू की छेड़खानी करनी। थारी गलती है जी, थम मेरे ते बता भी सको थे, इसका इलाज मैं करूँ रे। मन्ने तो नू ए ना बताई कि सुधर जाओगा, मान जाओगा, पर आज तो इसने सारी हद पार कर दी। मैं नू सोचा करदी, ताऊ हनुमान की गांव में इज्जत है, जे किसी ने बेरा पाटेगा तो गांव में मुंह दिखाने लायक कोनी रहोगा, पर जिसके इसी औलाद पैदा हो जाओ ना, उसकी इज्जत पे दाग लाग ही जाया करे। देखो जी, सब में मोटी गलती थारी के है, थमने बतानी चाहिए थी। इसकी तरफ तै मैं गलती मानू। आगे जे थारा रास्ता रोके ने, तो ये खुसड़ी काढ के मेरे सिर पर मारियो, मेरी जवाबदारी है। और सुनो, इस बात का किते जिक्रा ना करियो। थाम इब ती कहो थे ना, मेरे बाप की बहुत इज्जत है, वा खराब हो जाएगी। तम चिंता ना करो, इब तो इसका एक दो थप्पड़ मारया है, घरां जाके इसकी खाल तारूंगा। अर भाई केपी, जा घरां छोड़ के आ। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। बाहर चल। बाहर निकल। तो भाई, चल। पकड़ी भाई। चल। के हो गया? ओ था के? इस घर में यो कोनी रहवै। बैग ठा ल्यो। कोनी रहवै, न्यू तो बता दे। शांति तै काम ले लो श्याणा, बालक है यो। पर मेरी सुसरी, न्यू कह शांति तै काम ले लूं, तन्नै न्यू बेरा है ना कोड बड़ा कांड करया है। अरे बताओ बीरा, के करया इसने? दिव्या है ना, वा रामफल की छोरी, उसका हाथ पकड़या है, रास्ता रोके बार बार में। वो तो कुदरती आज मैं चला गया। शर्म कोनी आंदी इसने। फिर इसका के कसूर है? कसूर तेरा है। हम बार बार समझाई गए, छोरे पे ध्यान दे ले, भाई पे ध्यान दे ले। तो इब ध्यान देण लाग रहा रे। फिर घर तै काढ के कौन सा ध्यान दिया करे? अब बैठा के समझाओ इसने। तू चुप रह जाएगी के? लेगी के मैं? यो किसे के भाण बेटी ने छेड़ के आवेगा, तू ही मात लेगी इसकी। हाँ, अगर घणा। सुन, चुप। गुंडा माणस का यो इलाज है। यो बैग ठा। भाई, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। आगे तो इसा काम कोनी करूँ अर ना तन्ने शिकायत का मौका दूँ एक भी। कोर्ट में केस जाणे अर कोई जुर्म कर रख्या हो, उसकी सजा मिल्या करे। अर तेरी सजा बेरा के है? यो बैग ठा अर घर तै बाहर जा। अरे वे तो फिर दूसरे हैं, तू तो मेरा भाई है। ना राजबीर, जो रूल सारा गाम खातर है ना, वह तेरे खातर है। यो बैग ठा अर खिस जा अड़े तै, दिख ना जाइए दोबारा। अरे पवन, भाई में अर गाम में कोई फर्क नहीं रह। मैं कित जांगा? कित्ते जा भाई, गलत करणे खातर इस घर में कोई जगह कोनी। उसते ही सजा मिल्या करे, वा तन्ने मिल के रहगी। या इज्जत, मान मर्यादा नुए ना कमा रखी, तू इसने नुए खराब करता हांडेगा। लिकड़ जा। अर सुन, जगह मैं बता दूंगा, रेल के तले कट के मर जाइए, जै तेरी आंख्यां में शर्म हो तो। ठा ले यो बैग। जाण दे ना, तेरे नाक का तो कट के ही मर जाएगा। लिकड़ ले बे, रोया करदी तने, ढंग तै रह ले। आप बावले हो रहे हो के? यो नहीं जावा करता है। जी तै मार दूंगा, जै मेरे स्यामी बोली तो। चुप! हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। के बात होगी? इब क्यों रोण लाग रहा है? तन्ने अपने हाथ तै अपने भाई के धक्के मारे हैं, तो फिर जिस भाई खातर आंख्यां में खून उतर रहा था, तो इब आंसुआं का समुंदर क्यों उतर आया? के बात श्याणा? श्याणी, उसके कदे मैं नाखून कोनी भिड़ाया था। अर इन हाथां तै थप्पड़ मारे उसके, तो जी दुख तो पावेगा। जब इतना ही जी दुख पावै था, फिर क्यों काढ्या वो घर तै? क्यों करया अपने तै दूर? वो तो तेरे कालजे की कोर था, एक ही पल में तोड़ के बगा दिया। श्याणी, उसने गलत भी तो करया था, उसकी सजा उसने मिलनी चाहिए। मानूं श्याणा, उसने गलती करी थी, माफी तो मांग ली थी, मार दिया, पीट दिया, छेद दिया, घर तै क्यों काढ्या वो? आप नू तो देखो, नादान बुद्धि है, आज ताईं कदे घर तै बाहर नहीं निकल्या, इब वो अपने आप ने बाहर क्यूकर संभालेगा? तन्ने यो तो कोनी बेरा, मन्ने वो घर तै बाहर क्यों करया है? जिब तपती धूप के थपेड़े उसके लागेंगे ना, लुआं में बड़ेगा, जिब उसके अक्कल आवैगी, जिब समझ में आवैगी, अपने आप ने संभाल पावैगा। जिस तरह उदाहरण के तौर पर, मन्ने कोनी बेरा। सोना जिस तरह हो है ना, वो एक पत्थर कैसा आकार हो है। अर जिब सुनार उसने कूटे है ना, वो आग में बड़े है, जिब सोने का हार बने है। तो अपना बालक। श्याणी, मैं उसने सोने की ढाल तपाणा चाहूँ हूँ। अपनी छाती के नीचे राख के तपाओगे ना, तो बढ़िया रहेगा। अर जै बाहर किमे गलत संगत में पड़ गया ना स्याणा, तो लेने के देने हो जाएंगे। अर घर तै जवान बालक चल्या जाएगा। तू समझण की कोशिश कर, अपना प्यार उसने कदे अच्छा इंसान कोनी बणन दे। ज्यातै अपना दूर करया है, जिद्दे वो काबिल इंसान बणेगा। मन्ने कोनी बेरा, मन्ने तो इतना बेरा है कि आपने गलत करया है। मैं उसने देवर भाभी के नजरिए तै कोनी देखती, अपना बेटा मानूं मैं उसने। अर आपने जो भी करया ना उसकी गेल्ला, बहुत गलत करया है। आज ताईं मेरे ऊपर हाथ ठाया, आपने कुछ भी कही हो, मन्ने कदे पलट के जवाब नहीं दिया। अर आपने अपना भाई अपने इन्हें हाथां तै घर तै काढ दिया। कोई बात कोनी, मैं संभाल लूंगा, टेंशन ना ले। न्यू कोनी संभले, आप गलत करण लाग रहे हो। अर ऊपर तै घर क्यां ने सारां ने आपका साथ दिया, माँ बाबू ने तो सोचनी चाहिए थी कम तै कम। राजबीर, अरे बैग की ढाल ठा रह्या है, किते टूर टार पै जा के? यार मन्ने ही बता देता, मैं भी चाल पड़ता। टूर पै तो मैं भेज दिया, वो मेरे घर क्यां ने। क्यों, के बात होगी? मैं घर तै काढ दिया। घर तै काढ दिया? क्यां तै, के बात होगी थी? बात तो किमी कोनी हुई, गाम की एक छोरी का हाथ पकड़ लिया था, वा मन्ने फालतू बोल थी। फिर तू मान लेता गलती गुलती, इतनी बड्डी बात तो ना थी या। अरे मन्ने गलती मानी थी, उसके पैर भी पकड़े थे। न्यू बोल्या, इस घर तै लिकड़ ज्या, इसमें तेरी कोई जगह कोनी। चाले पाट गए भाई, यो तो कसूता ए काम कर दिया उनने। बता या तो छोटी सी बात थी, मेरे मामा का छोरा रेप केस में भीतर चला गया था, बाइज्जत बरी करा के ल्याया। अरे भाई तो भाई हो सै ना भाई, तेरे घर परिवार के तेरे कोन्या, अर ना तेरा भाई, यो तो रावण तै भी भुंडा काम कर रह्या है। भाई कोनी, वो कसाई है। मेरा दुख तो इस बात का है, जिसने मेरे ती जन्म दिया, मेरे माँ बाप, उनने ही मेरी मेर कोनी ली। जवानी के जोश में इसी छोटी छोटी हरकत तो होती रहे हैं भाई, उन्हें सोचना चाहिए था। अपनी समझ तै तो बाहर हो रही सै ये चीज। मेरा जी तो इसा करे था, उन सारयां ने घेटी भींच के मार द्यूं उड़े। पर मैं गुस्से पे काबू कर गया। सही करया तन्ने, कोई बात ना, यो टाइम भी एक दिन आवैगा। तू मेरे गैल चाल अर मेरे धोरै रह, चिंता करने की कोई जरूरत कोन्या। अरे मैं भी तो भाई जिसा हूँ तेरा, हैं? आज मन्ने बेरा पाट गया, इस दुनिया में कोई किसे का कोनी। माँ, बाप, भाई, भाण, सब मतलब के हैं। तू है मेरा जो किमी है, और कोई कोनी। रो मतना। दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना पाए। राजबीर, आज बेरा पाट गया होगा, कौन अपना है अर कौन पराया। मन्ने सारा बेरा है, पर मेरे ती इतना ज्ञान देण की जरूरत कोनी। मुन्ना, तन्ने ज्ञान ज्यांतै देण लाग रह्या हूँ, तन्ने सै कोनी। न्यू कह्या करै, दुश्मन का दुश्मन दोस्त होया करै। के मतलब है तेरा? क्या ज्ञान कोनी मन्ने? मतलब यो कि तू घर तै काढ्या गया है प्लानिंग के तहत। किसी बात करे तू? पवन इसा कोनी। अरे तू रहण दे नै, तन्ने कोनी बेरा। जै तू घर तै लिकड़ गया तो जमीन जायदाद, तेरा घर किसके नाम रह जाएगा? पवन के। तू तो पागल बना दिया उसने। एकला एकला हड़पना चाहवै सब किमे। जै मेरे गेल इसा हो जा ना, मैं तो सबने मार दूं। डिम्पल, मन्नै तेरी बातां में सच्चाई लागै है, पर मैं करूँ के? मेरे हाथ में तो कोनी किम्मे भी। है पागल, तेरे हाथ में क्यों कोनी? कर दे सबका काम तमाम, सब किम्मे तेरे नाम रह जाएगा। के बोलण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ। जै यो काम कर देगा ना, तो तेरे वारे न्यारे हो जाएंगे। एकला बैठा राज करेगा, राज। यो काम कर तो दूं, पर देखिए, कदे थाने में पैर पिटूं, सारी उम्र जेल में ही लिकड़ेगी मेरी तो। राजबीर, तू भोला का भोला ही रहेगा। अरे मेरे पै 70 केस चालै हैं, एक और सही, तू टेंशन ना ले। बस तू किमे मन्नै खर्चा पाणी दे दिए अर मेरी बेल करवा दिए, तू टेंशन ना ले किसी चीज की भी, यो इल्जाम मैं मेरे नाम ले लूंगा। बस तो फिर नू सोच ले, वे काल का सूरज देखे कोनी। पवन, पवन रे। राजबीर, आ गया भाई तू? भाई, हो सके तो मन्नै माफ कर दिए रे। जित्ते तू गया है ना, मन्नै रोटी कोनी भाई है। तो तन्नै के लाग्गै भाई, मन्नै के पेट भर के रोटी खाई है, चैन तै सोया हूँ। अरे तिल तिल मरया हूँ मैं तेरी खातर। बेटा, तन्नै ठीक करया था इस गेली। आज यो सोने की ढाल आग में तप के निखर गया जमा। अर मन्नै नू लागै है, यो सुधर गया। बेटा, घर तै बाहर तो तू काढ़ा था, अर सजा पवन नै भुगती है। अर गेल तेरे माँ बापां नै, मन्नै मेरी कोख तै जन्म दे रखा था तेरे ती, फिर भी मन्नै मेरी छाती पे पत्थर धर के काढ़ा है तू घर तै, ताकि तू सुधर जा। बहुत बढ़िया हो गया बेटा, तू सुधर के आ गया मेरे घर नै। इसके आंसू झूठे कोनी, बताण लाग रहे हैं। यो गंगा की ढाल पवित्र हो गया आज। बाट क्यां की देखो, कितने दिनां में राजबीर अपणे घर आया है। तड़फण लाग रहा है, इन्नै छाती कै लगा लो। भाई। हाँ बेटा। पवन। क्या हो गया आपके? पवन। क्या बोलते क्या? बेटा। राजबीर! देख डिम्पल, आज कर दी मन्नै सारी राम कहाणी खत्म। इब सब किमे मेरा है। ल्या, यो चक्कू मन्नै दे, यो इल्जाम मैं मेरे सिर पर ले लूंगा। तू तो मेरा भाई है। डिम्पल, यो के करया तन्नै? तू के सोचै था? बदला तेरा तेरा सै। अरे भाई सै मेरा, भाई। चिंता मन्ना करे भाई, तेरी एक एक चोट का बदला ले गया कुंडू। जीणा हराम कर दूंगा साला का, छोड़ूं कोन्या। बदला चाहिए मन्नै, जो इननै मेरे गेली करया है, उस तै भी बड़ा कांड चाहिए। आ गया कलयुग लोगो। इतना बड़ा धोखा, वो भी मेरे गेल है। के कही थी तेरे तै? सही हो गया काम। बेशर्मी छागी सारे कै, बिगड़्या सबका दीन हो। किस पै करूं रै यकीन। बोलो खाटू नरेश की, जय हो। बोलो कृष्ण भगवान की, जय हो। देखो भाई, स्टोरी तो हमने देख ली होगी। जिस तरह अपना जो परिवार है वो बांध के रखो, और दूसरे के लिए बिगड़ेगी ना, तो वो मतलब अपना परिवार नै पाड़ेंगे। आप अनुभव कोनी कर सकते कि अपना कौन है और पराया कौन है। इस स्टोरी में यो दर्शाया गया है। इस तरह कुंडू था, डिम्पल का साथ, इसका राजवीर सर का साथ देने लग रहा था, इसने महसूस भी कोनी होया कि वो डिम्पल का भाई है। लास्ट में क्या होया कि खुद अपने बेटे नै अपना परिवार ही मार दिया। भाई, माँ, बाप, भाभी, सारे तो मौत के घाट उतार दिए। इस तरह सत्य घटना अपने समाज में घटित होने लग रही हैं। हमने स्टोरी घुमाई है तो किस किस ने नू जज करया कि ये कौन है और इसा क्यों करण लाग रहा है, एक अनजान आदमी होते हुए भी इसकी मेर। तो भाई, किसी अनजान आदमी पे इतना विश्वास ना करो कि अपना सारा भेद दे दो, ना तो नू कुणबा घाणी हो जाया करे। सर, कुछ बताना चाहो हैं? भाई, इस स्टोरी का एक के माध्यम था भाई। देखो, पुराना जमाना तै रीत चालदी आवे है, फूट डालो और शासन करो। या हकीकत भी है आज के समाज में भाई। अगर किसी के बीच में आप ही ने फूट डाल दी ना, तो फिर उनका बीच में दरार पैदा करके आप ही उनके ऊपर राजाशानी तक कर सका। हाँ, बहुत पुरानी परंपरा है या। लेकिन थम नू सोचो, जिस टाइम थम टूटो हो ना, उस टाइम थम इन्हें कोई तीसरा बंदा अगर सहारा देने लग रहा है ना, तो उसका कोई मतलब तो नहीं है। नू कहा करें, उस टाइम पर अपने तो लागण लाग जा हाँ पराए और दूसरे लागण लाग जा हाँ अपने, क्योंकि उसने वो कंधा सहारा मिल जा है। अरे कंधा भरणिये कई बार टांग भी काट दिया करें। बाकी इस वीडियो का एक के माध्यम है, भाई तै भाई कदे भी न्यारा ना पाटो, ना तीसरा फायदा ठा जाएगा। बाकी स्टोरी किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।